पूजा एसबू कौन मैरिज कार्ड। तमे थरुटिए चाहिलानी सत कोटा और मिछ कोटा बस तम मुहर मो पदटिए कथा सुनिबा को चाहुनी। पूजा मो कथा टिके सुनिबा को चेष्टा करो। पूजा मो कथा टिके सुनिबा को चेष्टा करो। पूजा पूजा हे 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 अरे सांग तू एठी बसिचु मु तते केते कुआडे खोज साली तू केते बळे आसिलु मु एबे आसिली तते केते कुआडे खोजुथिली। अच्छा से कथा तू जो झियो कथा कहउथलु से झियोटा किए की तू आग क नाइ नाइ आग तू कहि तू क ना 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 सेमिति हे परिबोनी तू आग क। अरे तू क नाइ नाइ आग तू टिके कहि रह गोटे कॉल आसलानी। हो ठीक अछि। हेलो कोठी अछ तुरंत एठी आसी पहुंच। हां तुरंत तुरंत आसी पहुंच। कोन हे जी सांग तू मुह को एमिति सुकी जाई छी। ना रे सांग किछि नै सत्य कहउजु तो ठीक अछि किछि लुचौनु ना सांग। हो मु आछी घरु हां मा हाँ, फोन हाँ। करतला। तोर मोर आउ केबे देखा हबनी हाथ छाड़ी चली गलु अधा बाटरे हो तोर मोर आउ केबे देखा हबनी हाथ छाड़ी चली गलु अधा बाटरे तू चली गलु तो बाटरे मते छाड़ी मो बाटरे हबनी आउ केबे देखा तो साथी रे केमिति भूलिबी साथी रे हाय रे भूली मो पारुनी तो तेरे तोर मोर आउ केबे देखा हबनी हाथ छाड़ी चली गलु अधा बाटरे हाय रे हाथ छाड़ी चली गलु अधा बाटरे। एमिति को दिन जे नहीं तते जमा खोजी नाही केमिति प्रिया बंचिबी कह तो ठारू अलग होई प्रेम जितर मुथिली काली आजी काई भूली गलु अलग होई पारिलु प्रिया हृदय को चुना कलु तू चली गलु तो बाटरे मते छाड़ी मो बाटरे तू चली गलु तो बाटरे मते छाड़ी मो बाटरे हाय रे केमिति भूलिबी साथी रे तोर मोर आउ केबे देखा हबनी हाथ छाड़ी चली गलु अधा बाटरे हाय रे हाथ छाड़ी चली गलु
ଅଧା ବାଟରେ। ରାହୁଲ ରାହୁଲ ତୋର ଇଏ କଣ ହେଲା? ରାହୁଲ ତୋର ଏମିତି ଅବସ୍ଥା କିଏ କଲା? କିଏ କଲା? ରାହୁଲ କିଏ କଲା? ରାଜ ଇଏ ତମେ କଣ କଲ? ରାଜ କଣ କଲ ଇଏ? ରାଜ ମୁଁ ତୋର କି ଦୋଷ କରିଥିଲି ରାଜ? ରାହୁଲ ମୁଁ ତୋର ତୁ କି ଇଏ ଦୋଷ କଣ କରିଥିଲି? କହୁଛୁ? ଚୁପ କର ରାଜ, ଚୁପ କର ତମେ। ଦେଖ ନା ପୂଜା, ରାଜ ମୋର କି ଅବସ୍ଥା କରିଛନ୍ତି ଦେଖ ନା। ଛି ରାଜ ଛି, ମତେ ତ ଘୃଣା ଲାଗୁଛି। ମୁଁ ତମ ଭଳିଆ ପିଲାକୁ ଭଲ ପାଉଥିଲି। ମୁଁ କେବେ ଭାବିନଥିଲି ତମେ ଏମିତି କରିବ ବୋଲି। ଛି ରାଜ। ଏ ଚିଠି ତମେ ଦଉଥିଲ ମତେ? ହଁ ପୂଜା, ମୁଁ ତୁମକୁ ଦଉଥିଲି ଟେଲିଗ୍ରାମ। କିଏ ଇଏ ବାର ବାର ସବୁବେଳେ ମତେ ଲେଟର ପଠାଉଛି? ରାଜ ତମେ, ମୁଁ ବି ତ ତମକୁ ଲାଇକ୍ କରେ ବାକି। ରାହୁଲ ତୁ ମିଛ କହୁଛୁ? କହ ତୁ ମିଛ କହୁଛୁ ବୋଲି, କହ ତୁ ମିଛ କହୁଛୁ ଚୁପ ବୋଲି। କର ତମେ ରାଜ। ନାଇଁ ପୂଜା, ତମେ କିଛି ବି ଜାଣିନ ପୂଜା। ବସ୍ ସେତିକି ଥାଉ। ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ଶବ୍ଦ ବି ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁନି ତମ ମୁହଁରୁ। ଆସ ରାହୁଲ। ପୂଜା ଥରେ ମୋ କଥା ଶୁଣ ପୂଜା। ପୂଜା ଥରେ ମୋ କଥା ଶୁଣ, ଥରେ ମୋ କଥା ଶୁଣ, ଥରେ ମୋ କଥା ଶୁଣ ପୂଜା, ଥରେ ମୋ କଥା ଶୁଣ, ଶୁଣ ଥରେ ମୋ କଥା ପୂଜା। ପୂଜା ହୃଦୟ ଯେବେ ଭାଙ୍ଗି ଯାଏ କେହି ବି ତ ଜାଣିପାରେନି। ଛାତିର କହ ଛାତିରେ ଚାପେ ଚାହିଁଲେ ବି କହିପାରେନି। ଜୀବନ ଥିଲା ସାଧା କାଗଜ, କାହିଁ ଏତେ ରଙ୍ଗ ବୋଳିଲୁ? ହୃଦୟ ସାଥେ ଖେଳିଲୁ ପିଆ, ବିଶ୍ୱାସକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲୁ। ତୁ ଚାଲିଗଲୁ ତୋ ବାଟରେ, ମୋତେ ଛାଡ଼ି ମୋ ବାଟରେ। ତୁ ଚାଲିଗଲୁ ତୋ ବାଟରେ, ମୋତେ ଛାଡ଼ି ମୋ ବାଟରେ। ହାୟ ରେ କେମିତି ଭୁଲିବି ସାଥିରେ। ତୋର ମୋର ଆଉ କେବେ ଦେଖା ହବନି। ହାତ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲୁ ଅଧା ବାଟରେ। ହାୟ ରେ ହାତ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲୁ ଅଧା ବାଟ। କିଏ ଭଳିଆ ପାଗଳାମି କରୁଛ? ଛାଡ଼ ମତ। ପୂଜା ଥରୁଟିଏ ଭିଡିଓକୁ ଦେଖ ପ୍ଲିଜ, ଥରୁଟିଏ ଦେଖ। ମୁଁ ଏମିତି ଚାଲ ଚଲେଇଲି, ମୋର ଲୋକ ମତେ ମାରି ପୂଜା ଆଗରେ ରାଜକୁ ଫସେଇ ଦେଲି। ଖେଳ ଖତମ। तुमको मु केते भरोसा करथिली, तमे लास्ट को मु विश्वास भांगी देलो। राज को सांग बोली तुमको मु बहुत रेस्पेक्ट करे। नहीं पूजा, तमे जा कहउछ सब मिछ। उटा मिछ, ए वीडियो मिछ, मु मिछ, राज मिछ, तमे एका साथ धोकेबाज। आसो पूजा आसो, ए बेईमान धोकेबाज को मारी की निज हाथ को कष्ट दियो ना। आसो ଅଧା ବାଟରେ ହାତ ଛାଡ଼ି ଚାଲି